मुझे सिंध के सलाम सलाम सुन, मुझे सिंध के सलाम सलाम सुन। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम व्यूअर्स, मां आहियां सर्श भुट्टो। जी तव्हांखे ख़बर आहे असांजे मॉर्निंग शो में स्टार्ट हमेशह मुंहिंजो को होस्ट बहितरीनु साथी जेके मुंहिंजे हिन प्रोग्राम में मूंसां गॾु हूंदा आहिनि उहे स्टार्ट वठंदा आहिनि। ऐं तव्हांखे मां ॿुधाईंदी हलां त इरशाद जागीरानी अॼु मूंसां गॾु हिन सेट ते मौजूदु न आहे बिकॉज़ उनखे उन्हनि खे थोरो हिकु एमरजेंसी कमु हुयो जंहिंजे करे उहे अॼु न अची सघिया, पर मां अॼु तव्हां सां गॾु आहियां। सो मां सिर्फ़ु एतिरो ॿुधाईंदी हलां त अॼु माशाअल्लाह सां जुमे जो ॾींहुं आहे, बाबरकत ॾींहुं आहे, जंहिं ॾींहं ते मतिलबु असां नात ख़्वाऊं कराईंदा आहियूं या कॾहिं कॾहिं जीअं तव्हां ॾिसंदा आहियो हिकु अहिड़ा जेके आहिनि नात ख़्वा जेके बहितरीनु अंदाज़ सां बहितरीनु आवाज़ सां असांखे नातूं ॿुधाईंदा आहिनि या सूफ़ियाना कलाम कॾहिं कॾहिं तव्हांखे असां उहे ॿुधाईंदा आहियूं जंहिंमें दिलि झूमी वठंदी आहे। बिल्कुलु अॼु जो ॾींहुं एतिरो ज़बरदस्त हूंदो आहे, हर घर में तयारियूं हलंदियूं आहिनि, हर घर में जेका आहे जुमे वारे ॾींहुं सुठी मानी ठहण जी तयारी हूंदी आहे। कंहिंजे घर में बिरयानी ठहंदी आहे, कंहिंजे घर में पुलाउ ठहंदो आहे ऐं सभु हिन जल्दी जल्दी में हूंदो आहे। जी बिल्कुलु जुमे जो ॾींहुं ॾियणु ईद जो ॾींहुं हूंदो आहे जंहिंमें जल्दी जल्दी सां हर कोई कमु कार करे ऑफिसनि में हाफ डे हूंदो आहे, ऑफिस मां निकिरी करे घर ईंदा आहिनि ऐं नमाज़ जी तयारी में लॻी वेंदा आहिनि। केतिरो न ख़ूबसूरत ॾींहुं हूंदो आहे ऐं एतिरो ज़बरदस्त लॻंदो आहे, मज़ो ईंदो आहे, सुकून हूंदो आहे अॼु जे ॾींहं ते। त मां बि इहो ई चवंदसि तव्हां अगरि जिते बि आहियो, तव्हां अगरि जुमे जी अज़ान तव्हां ॿुधो था या तव्हांखे देरि थी वञे या मस्जिद तव्हां खां थोरो परते आहे त तव्हां कोशिशि इहा कंदा कयो त नमाज़ ज़रूरु अदा कयो। ऐं जीअं त हमेशह इरशाद बि इहा ॻाल्हि कंदो आहे, उन ई ॻाल्हि खे मां रिपीट कंदसि त अॼु जे दौर में इहा शइ बिल्कुलु बि हटिजी वई आहे। त पहिरियों इहो हूंदो हुयो या ॻोठनि में असां ईअं ॾिसंदा हुआसीं अज़ान मिलंदी हुई त वॾा जल्दी जल्दी सां रओ पियो हूंदो हुयो, कंहिं बि कपिड़ो साम्हूं नज़र ईंदो हुयो खणी करे मथे ते रखंदा हुआ त अज़ान थी मिले ऐं उन्हनि ॿार नंढड़ा उन्हनि खे ॾिसी करे उन्हनि खे फॉलो कंदा हुआ, असां उन्हनि खे फॉलो कंदा हुआसीं। पर अॼु असांखे रओ पाइणु घुरिजे या असांखे चुप रहणु घुरिजे। पहिरियों इहो हूंदो हुयो हुज़ूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे दौर में त जॾहिं बि अज़ान थींदी हुई त जेके दुकानदार हूंदा हुआ, जेके बिज़नेस कंदा हुआ, जिन खे नंढा नंढा रेड़ा हूंदा हुया, पर उहे छा कंदा हुया, उन्हनि खे हर शइ खे उते खुले रखी करे पहिरियों नमाज़ अदा करणु वेंदा हुआ ऐं चवंदा हुआ त असांजी हर शइ जो ज़ामिन आहे, अमानत जेका आहे ख़ुदा पाक जे हवाले आहे ऐं उहे नमाज़ अदा कंदा हुआ। ईअं ई अॼु जे दौर में इहा शइ न रही आहे। अॼु जे दौर में काफ़ी घटिजी वियो आहे त नमाज़ अज़ान थिए थी पई, पहिरियों इहो था सोचो त न हाली असां शॉप ऑन आहे, हाली कस्टमर बि ठाहिनि, पहिरियों असां इहो सामान जेको आहे उहो ॾेई वठूं। न त पहिरियों इहे न हूंदो हुयो, पहिरियों या त उन टाइम में उहा हर शइ बंदि थी वेंदी हुई, क्लोज़ थी वेंदी हुई नमाज़ जे टाइम में, या वरी अगरि खुलियल बि हूंदा हुआ शॉप्स त उन्हनि खे खुले रखी करे नमाज़ अदा करणु वेंदा हुआ। पर हाणे बसि मां एतिरो ई चवंदमि त असांखे पंहिंजे उन शइ खे, उन जेको असांजी असलियत आहे, जेके असां पाण आहियूं, जंहिंजे करे असां आहियूं, असांखे उन्हनि शयुनि खे फॉलो करणु घुरिजे ऐं अलाह पाक असां सभिनीनि खे एतिरी हिमत ॾे जंहिंमें असां इन्हनि सभिनी शयुनि खे फॉलो करे सघूं। बाक़ी जेके मुंहिंजी भेनरियूं आहिनि जेके घर में वेठियूं आहिनि, मां उन्हनि खे बि इहो ई चवंदसि त बसि कोशिशि कयो जेके असांजे वॾनि असांखे शयूं सेखारियूं आहिनि त पंहिंजे ॿारनि खे, पंहिंजी नंढियुनि भेनरुनि खे उहे सभु शयूं सेखारियो। सुठो अमल करणु हिकु ईअं सम्झो त हिकु सवाबु आहे, सुठो अदब सेखारण बि ऐं अदब करण बि हिकु सवाबु आहे। अॼुकल्ह जे दौर में इहे सभु शयूं ॾाढियूं घटिजी वियूं आहिनि। सो इहे ॻाल्हियूं पंहिंजी जॻह ते अॼु असांजो ख़ूबसूरत मॉर्निंग शो जो ख़ूबसूरत अंदाज़ सां असां आगाज़ कंदासीं। जीअं असां वटि जुमे जो बलारो ॾींहुं आहे ऐं हिन ॾींहं ते नात खां असां वटि मौजूदु हूंदा ई हूंदा आहिनि ऐं ईअं ई ख़ूबसूरत आवाज़ जो मालिक असां वटि मौजूदु आहे जेको नात खां आहे। अॼु उन्हनि जो मां तारीफ़ तव्हांखे कराईंदी हलां, तारीफ़ उन्हनि जो मां करायां पई। मोहम्मद रमज़ान कादरी असां सां गॾु मौजूदु आहिनि। असां उन्हनि खां बहितरीनु नात ॿुधंदासीं। अस्सलाम वालेकुम।
वालेकुम अस्सलाम। कीअं आहियो अदा? ठीकु आहियो? अल्हम्दुलिल्लाह जी सरिश। जी अदा, अॼु माशाल्लाह असां जुमे जो ॾींहुं आहे ऐं तव्हां असां सां गॾु आहियो त मां चवां सभिनी खां पहिरीं मां तव्हां सां कचहरी कयां जी, जी, ॻाल्हायां, बिल्कुलु न। इन खां पहिरीं मां चवंदमि त मां छो न तव्हां खां हिकु ख़ूबसूरत नात ॿुधां। जी बिल्कुलु, अॼु भलारो ॾियारो बि आहे ऐं अॼु असां मुस्लमाननि जो ईद जो ॾियारो आहे। बिल्कुलु सोचियो वञे त हुज़ूर करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जे दौर में माना अल्लाह तबारक व तआला असांखे इहा नेमत आहे ॾिनी आहे जो असां माना हर हफ़्ते में ईद मल्हाईंदा आहियूं अल्हम्दुलिल्लाह। बिल्कुलु त अॼु माशाल्लाह। ख़ुशी जो ॾियारो आहे असांजे लाइ, मुंहिंजे लाइ त ईद जो ॾियारो आहे ऐं बिस्मिल्लाह जी अल्हम्दुलिल्लाह जी जी करम आहे न। बिल्कुलु असां सभिनी मुस्लमाननि जे लाइ जी, ईद जो ॾींहुं ई बिल्कुलु। आहे। तव्हां स्टार्ट कयो नात खां, उन खां बाद में कचहरी था कयो। नात तमामु प्यारी आहे ऐं काफ़ी मक़बूल थी आहे, जंहिंजे करे मूंखे हिते अचण जो मतिलबु सआदत मिली आहे। मां पाण खे लकी थो सम्झां इहा नात पढ़ी करे, छो जो हीअ तमामु बहितरीनु नात आहे, मूंखे बि सभु पसंदि नात आहे। ॾाढियूं बहितरीनु ऐं हूंदियूं हाणे आहिनि। मां उहा नात तव्हांखे जी। ॿुधायां थो। जी जी उहा नात आहे हसीननि जो हुस्न, जी जेकी मुंहिंजी मीडिया पेजिस वग़ैरह ते बि ऐं यूट्यूब जे चैनल वग़ैरह ते बि उहा मतिलबु फेमस वई आहे। तमामु दोस्तनि मतिलबु ॿुधी बि आहे, पसंदि बि कई आहे। ऐं कुझु दोस्तनि बिल्कुलु इन जी ख़्वाहिश बि कई आहे त बिल्कुलु इहा ॿुधायो ऐं असां ख़ुशि थींदासीं जो तव्हां अगरि सिंध टीवी ते वञो था त असांखे इहा नात लाज़मी बि ॿुधायो। जी जी त मां पेश कयां थो। हसीननि जो हुस्न कयो कुलई कटे, हुस्न सरकार जो मथे मथे मथे, समे चंड गॾ कजन भली मैदान में अचन, ओसे महबूब सां पुजंदा किथे किथे। हसीननि जो हुस्न अल्लाह कयो कुल इकट्ठे, हुस्न सरकार जो मथे मथे मथे, हसीननि जो हुस्न दुनिया में को अहिड़ो चेहरो आयो ई ना है, वो खुदा पाक अहिड़ो चेहरो ठाहियो ई ना है। ओ दुनिया में को अहिड़ो चेहरो अल्लाह आयो ई ना है, खुदा पाक अहिड़ो चेहरो ठाहियो ई ना है। न ठाही दो खुदा न चाहे दो खुदा, न ठाही दो खुदा ओ न चाहे दो खुदा, पुनहल आयो सांझया पुखे पुखे। हसीननि जो हुस्न हिकिड़ो क़ाबिल समात मिसरो आहे। जॾहिं हज़रत यूसुफ अलैहिस्सलाम खे ॾिसी करे औरतुनि पंहिंजा हथ वढे छॾिया हुया त शाइर बि उनखे मनक़ूल कंदे केतिरे प्यारे अंदाज़ में लिखियो त ॿुधियो ही मिसरो। त ॾिठो जन बि साईं यूसुफ कटियूं पंहिंजूं आङिरियूं, अकुल सभु विञाए वेठियूं सटियूं पंहिंजूं आङिरियूं। हो ॾिठो जन बि साईं यूसुफ कटियूं पंहिंजूं आङिरियूं, अकुल सभु विञाए वेठियूं सटियूं पंहिंजूं आङिरियूं। पर ॾिठो जन मुस्तफ़ा है, ॾिठो जन मुस्तफ़ा घोरिया घर बचा, वो बचल ही जान साड़नू कटे कटे। हसीननि जो हुस्न कयो कुल इकट्ठे, हुस्न सरकार जो मथे मथे मथे, हसीननि जो हुस्न। माशाल्लाह, ज़बरदस्त माशाल्लाह। अच्छा तव्हां मूंखे इहो ॿुधायो त तव्हां कॾहिं खां स्टार्ट कयो नातू पढ़णु? इहो असुल में मां बिल्कुलु नंढड़ो ई हुयसि जो मुंहिंजे वालिद साहब मूंखे पंहिंजे मुर्शिद करीम जी सोबत में छॾे ॾिनो ऐं उहे हमेशह इहा ई नसीहत कंदा त बाबा हमेशह जेको आहे सुठी सोबत में वेझो, कॾहिं बि बुरी सोबत में न वेझो, छो जो बुरी सोबत जो असरु जेको हूंदो आहे उहो ग़लति हूंदो आहे। त मूंखे उन्हनि
पंहिंजे मुर्शिद करीम हज़रत क़िबला साईं फ़कीर अल्लाह नक्शबंदी क़ादरी रहमतुल्लाह अलैह जन जे आस्थाने मुबारक ते छॾे ॾिनो। पोइ उते काफ़ी सारा इस्लामाबाद खां उन्हनि जा मुरीदीन ईंदा हुया, सऊदी खां ईंदा हुया, जाथों बि ईंदा हुया। त पोइ उहो छा कंदा हुया त उहो नातूं पढ़ंदा हुया, छा कंदा नातूं पढ़ंदा हुया। पोइ मां उन्हनि खे ॾिसंदो हुउसि, नोट कंदो हुउसि त यार हे कहिड़ी शइ मतिलबु अहिड़ी आहे जेकी माना प्यारे अंदाज़ सां पढ़नि था, उन्हनि खे मतिलबु एतिरे प्यारे अंदाज़ में मतिलबु ॿुधाइनि था। वरी जेको असांजो मुर्शिद करीम आहे उहो बि ख़ुशि थो थिए। त वरी मां सोच कई, अञा मुंहिंजी सोच ई हुई त माना मुंहिंजे वाले साहब मूंखे चयो त बाबा इहा जेकी नात आहे न इहा तव्हां सिखो। तंहिं वक़्त में मुंहिंजी तक़रीबन एज 4 या 5 साल हूंदी। मतिलबु मां अञा नंढी एज में हुयमि। पोइ अल्लाह तबारक व ताला जी मां महिरबानी सम्झंदुसि ऐं हुज़ूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जी नज़र करम सम्झंदुसि। पोइ पंहिंजे मुर्शिद करीम जी सोहबत में रही करे मां इहा शइ मतिलबु सिखणु पसंदि कई। पोइ जॾहिं आहिस्ता आहिस्ता मां सिखंदो आयुसि त पोइ मुंहिंजे मुर्शिद करीम मुंहिंजे वालिद मोहतरम खे फरमायो त चयूं त तव्हां इंशाअल्लाह हिकु ॾींहुं मतिलबु हिन जे नात पढ़ण ते फ़ख्र कंदो ऐं इंशाअल्लाह तव्हां मदीने पाक बि वेंदो। माशाअल्लाह माशाअल्लाह ज़बरदस्त। हाणे तव्हां छा ॿुधाईंदो? मां तव्हांखे कसीदा शरीफ़ ॿुधाईंदो, मगर उन खां पहिरियों हिकिड़ी ॻाल्हि तव्हांखे मां ॿुधाइणु पसंदि थो कयां त जेके मुंहिंजे मुर्शिद करीम अल्फाज़ चया त बाबा तव्हांखे तव्हांजो जेको पुटु आहे उहो उमिरि ते वठी वेंदो, त उहो 2014 में मतिलबु बिल्कुलु ॻाल्हि वाज़े थी आई। ऐं 2014 में अल्हम्दुलिल्लाह मां किथे नात पढ़ी। पोइ अल्लाह तबारक व ताला जे फज़लो करम सां मूंखे 2 उमिरि जा टिकट मिलिया। माशाअल्लाह माशाअल्लाह ज़बरदस्त। हाणे तव्हां नात शरीफ़ जेको आहे उहो ॿुधायो। मां हाणे अव्हांखे कसीदो शरीफ़ ॿुधायां थो। कसीदा शरीफ़ जेको कसीदा बुरदा शरीफ़ चयो वेंदो आहे। ओके। मौलाया सल्ली व सल्लिम दाइमन अबदन अला हबीबिका खैरुल खल्क़ि कुल्लिहिम हुवल हबीबुल लज़ी तुरजा शफ़ाअतुहु लिकुल्लि हौलिम मिनल अहवालि मुक़तहिम मौलाया सल्लि व सल्लिम दाइमन अबदन अला हबीबिका खैरुल खल्क़ि कुल्लिहिम या अकरमल खल्क़ि मालिमन अलूज़ु बिहि सिवाका इंदा हुलूलिल हादिसिल अमामी मौलाया सल्लि व सल्लिम दाइमन अबदन अला हबीबिका खैरुल खल्क़ि कुल्लिहिम। ज़बरदस्त। माशाअल्लाह व्यूअर तव्हां बि ॿुधो ॾाढो बहितरीनु अंदाज़ मोहम्मद रमज़ान कादरी जो। ऐं मोहम्मद रमज़ान कादरी तव्हांजी बेहद महिरबानी, ॾाढो ख़ूबसूरत अंदाज़ सां तव्हां असांखे नात ॿुधाई ऐं इंशाअल्लाह वरी मुलाक़ात तव्हां सां ज़रूरु थींदी। सो व्यूअर असांजा गेस्ट बि मौजूदु आहिनि, जल्दी असां तव्हांजी उन्हनि सां मुलाक़ात कराईंदासीं। तेसि ताईं मां तव्हांखे इहो ई चवंदसि, ॾिसंदा रहो सलाम सिंध। मुझे सिंध के सलाम